नमस्कार, बादल खबर में स्वागत बाटे। आज मिति 2081 फागुन 6 गते यानी 18 फरवरी 2025 सुनल जाओ देश दुनिया के आज के 12 गो प्रमुख खबर सब। मुलुक संहिता में गईल 9 वर्ष से व्यतीत भइल बाटे, लेकिन स्थानीय तह के हाकिम खोजत मेयर तथा पालिका अध्यक्ष सब सिंह दरबार में परिक्रमा लगावे के बाध्यता अभी भी अंत भइल नइखे। उहे पीड़ा के बीच कर्मचारी खोजत मंत्रालय में पुगल एक के मेयर आ सामान्य प्रशासन के कर्मचारी के बीच कहा सुनी उत्कर्ष में पुगला बाद विवाद मिलाए वाला प्रहरी के ही सहायता लेवे की स्थिति आ गई बाटे। 12 स्थित पचरौता नगर पालिका के मेयर जलंधर सिंह प्रमुख प्रशासनिक अधिकृत खोजत सिंह दरबार के मंत्रालय के चोटा आ कोठा गैला पर हैरान हो रहे जनप्रतिनिधि बानी। मंत्रालय के कर्मचारी प्रशासन फाट देखे वाला कर्मचारी के फोन न उठल शिकायत सहित वहाँ के कर्मचारी हटा देवला करे गए पर उल्टे कहा सुनी की स्थिति पैदा हो रहा है। पालिका विगत लंबा समय से निमित्त प्रमुख प्रशासनिक अधिकृत के भर में चल रहा बाटे। अभी तहाँ निमित्त प्रमुख प्रशासनिक अधिकृत बानी गौरीसा। प्रमुख प्रशासनिक अधिकृत मांगत मेयर जलंधर सिंह दरबार स्थित संघीय मामला तथा सामान्य मंत्रालय पुगल रहनी। मध्याह्न के ओर मंत्रालय में पुगल मेयर सिंह मंत्रालय के कर्मचारी प्रशासन महाशाखा देखे वाला बलराज रिजाल के कार्यकक्ष में पुगनी। बेर बेर फोन कैला पर सहसचिव फोन न उठेला के कारण वहाँ के तकलीफ में रहनी। उहे ऊपर मेयर सहसचिव के घंटों तक प्रतीक्षा करे के पीड़ा वहाँ के मिलते सहसचिव रिजाल संगे कहनी। अपने के फोन ना उठेला आ कर्मचारी भी पठा देनी कह के शिकायत केला बाद हमर फोन उठाई चाहे ना उठाई हमर इच्छा कह के कड़ा जवाब दिला बाद खुद तकलीफ में पड़ल सिंह के कहना रहल बाटे। एक बाद शुरू भइल कहा सुनी चरका चरकी में रूपांतरण होकर पुगल सामान्य प्रशासन मंत्रालय जनल बाटे। सोमवार के दोपहरिया 1:30 बजे संघीय मामला तथा सामान्य प्रशासन मंत्रालय पुगल उ लोग बीच शुरू भइल वार्ता कहा सुनी होत कड़ाकड़ी में रूपांतरण भइला बाद मंत्रालय तत्काल प्रहरी के खबर कैले रहे। मेयर जलंधर सिंह और बलराम रिजाल बीच मंत्रालय भीतर ही कहा सुनी पड़ला बाद प्रहरी के बुलावल गेल रहे। उक्त विवाद मिलावाला सिंह दरबार वृत्त आ सिंह दरबार सुरक्षा गण के टोली ही उतहा विवाद मिलावाला मंत्रालय पुगल रहे। मेयर असा सचिव बीच ई लफड़ा के प्रहरी सामान्य विषय भइल प्रतिक्रिया दिल बाटे। ई विषय में मेयर मंत्री राजकुमार गुप्ता संगे शिकायत भी कैनी। वहाँ के प्रमुख प्रशासनिक अधिकृत हटा देवल जाओ कह के बेर बेर फोन संपर्क कैला पर समेत महाशाखा देखे वाला रिजाल के फोन ना उठल आ मेयर घंटों तक कर्मचारी के प्रतीक्षा में बैठला पर भी उल्टे अमानवीय व्यवहार कैल शिकायत मंत्री के कैला संगे मंत्री गुप्ता सहसचिव ऊपर कार्रवाई करके आश्वासन दिला बाद उ लोग काल 12 लौटल बनी। प्रमुख प्रशासनिक अधिकृत के विषय में दोपहरिया मेयर कर्मचारी बीच लफड़ा पड़ला बाद संघीय मंत्रालय 39 जने उप सचिव के पद स्थापना करत पचरौता नगर पालिका में नरेंद्र परियार के खटैले बाटे। मंत्रालय से पत्र देहला पर भी उतहा कर्मचारी खट के ना आ चुकला के कारण प्रमुख प्रशासनिक अधिकृत मिल चुकल विषय में मेयर सिंह अभी भी कन्फर्म नहीं। ई विषय में थप बुझे के खातिर कर्मचारी के संपर्क कैला पर उनकर मोबाइल स्विच ऑफ कैल गेला के कारण उनकर प्रतिक्रिया ले सकल गेल नहीं है। 12 के पचरौता नगर पालिका में 2 दिन निजी तथा सार्वजनिक वन समूह सबके जमीन विकास आ व्यवस्थापन आ कृषि वन संबंधी तालीम संपन्न भइल बाटे। परसुका एतवार से नगर पालिका के सभा हॉल में शुरू भइल तालीम काल सोमवार के संपन्न भइल बाटे। तालीम में नगर पालिका भीतर भिखना हरियाली वन समूह, रामजान के हरियाली वन समूह, राजदेवी हरियाली वन समूह, शीतला माई हरियाली वन समूह लगायत के सहभागी सदस्य सबके वन के किसिम, वन कार्यालय के काम कर्तव्य, वन जंगल से फायदा, निजी वन दाता संबंधी प्रशिक्षण दियल गेल रहे। ऐसे सार्वजनिक जगह पहचान, जगह विकास तथा व्यवस्थापन, सस्ता टिकाऊ आ योजनाबद्ध विकास के खातिर मार्गदर्शन, जगह विकास के इतिहास संबंधी विषय सब में प्रशिक्षण दिल गई। प्रशिक्षक पूर्व वन अधिकृत राम प्रसाद शाह जानकारी दिले बनी। नगर पालिका के निमित्त प्रमुख प्रशासनिक अधिकृत गौरी शाह के अध्यक्षता में शुरू भइल कार्यक्रम के डिवीजन वन कार्यालय 12 के कर्मचारी हरिशंकर शाह संचालन कैल रहनी। नागरिकता मुद्दा में अदालत से जरिमाना मिलल 5 जने प्रतिवादी सबके 12 प्रहरी पकड़ाव के बाटे। पकड़ाव करे वाला में कोरबी नगर पालिका 5 रहेवाला शिव गोविंद महरा, उदय नारायण सिंह चनौ, सत्यनारायण यादव, रामचंद्र महतो कोरी, अचलाल राउत रहल बानी। पकड़ाव पड़ल सबके अदालत नागरिकता मुद्दा में 5000 जरिमाना तोकला में फरार रहत आयल रहे लोग। इलाका प्रहरी कार्यालय कोलवी से खटल प्रहरी टोली लुका के रहल अवस्था में उ लोग के पकड़ाव कैल गेल। 12 के प्रहरी प्रवक्ता डीएसपी प्रकाश सापोटा जानकारी दिल बनी। पकड़ाव पड़ल सबके आवश्यक कार्रवाई के खातिर अदालत में दाखिला कैल गेल वहाँ के बतैले बनी। 12 के सिमरा में तालीम संचालन के नाम में युवा सबके ठगी कैले तथ्य बाहर आयल बाटे। नेटवर्किंग व्यापार के नाम में युवा सबके आर्थिक ठगी कैल आरोप लगला बाद पीड़ित सब प्रहरी में उजरी दिल रहने। जीतपुर सिमरा उपमहानगर पालिका 2 सिमरा में यूनिवर्सल विजनरी यूथ इंटर
इंटरप्रेन्योर्स नामक संस्था मार्फत ठगी भइल खुलासा भइल बाटे। पीड़ित सबसे उजुरी परला बाद बड़ा प्रहरी अनुसंधान शुरू कैले बाटे। ठगी कैल आरोप में इलाका प्रहरी कार्यालय सिमरा 4 जने के पकड़ाव कैले बाटे। पकड़ाव पड़े वाला सब में सुमित पटेल जितपुर सिमरा उप महानगरपालिका 3, सुमन साहब बिरगज महानगरपालिका 22, आर्य कुमार दास बिरगज महानगरपालिका 23, रीता सुनार नवलपरासी कावसोती नगरपालिका 14 बानी। प्रहरी के अनुसार यूनिवर्सल इंटरप्रेन्योर्स समूह सामाजिक संजाल फेसबुक में ग्रुप बनावे के युवा सबके नेटवर्किंग व्यापार में संलग्न करावे के, तालीम के नाम में शुल्क वसूले के आ विभिन्न वस्तु सबके प्रत्यक्ष व्यापार करावल कइल गेल प्रारंभिक अनुसंधान से खुलल बाटे। सिमरा स्थित साना किसान कृषि सहकारी डुमरवाना के भवन में 2079 अगहन 1 गते से कार्यालय संचालन कैल मिलल बाटे। उहे कार्यालय से पकड़ाव पड़ल सुमित पटेल संस्था के सिमरा शाखा प्रमुख रहल खुलल बाटे। ठगी आरोप में पड़ल समूह से विभिन्न व्यक्ति सबसे 7,55,000 रुपया ठगल उजुरी पड़ल है। ठगी में पड़ल बतावल गई कुछ व्यक्ति सब बानी प्रदीप पटेल बिरगज 28 से 1,50,000 ऐसे ही राम उजैन कुशवाहा रौतहट 90,000, लाल बाबू कुशवाहा बिरगज 22 ऐसे ही 90,000, निकेश कुमार कुशवाहा परसा 55,000, संदीप यादव परसा 2,80,000, रमेश कुमार बैठा 12 90,000, उपेंद्र पासवान परसा 90,000 लोग के ठग भइल बाटे। पीड़ित सबके उजुरी के आधार में इलाका प्रहरी कार्यालय सिमरा जिला अदालत 12 से 5 दिन के म्याद लेकर अनुसंधान कर रहल प्रहरी न्यायपरीक्षक सुभद्रा बाई जानकारी दिल बानी। 12 जिला के जीतपुर सिमरा महानगरपालिका 1 पथलगिया चौकी स्थित प्रहरी चौकी पथलगिया से खटल प्रहरी टोली 10.5 किलो गांजा सहित 1 जने के पकड़ाव के लिए बाटे। प्रहरी के अनुसार नारायणगढ़ से बीरगंज के तरफ आ रहल नाचारख 7165 नंबर के यात्रुवाहक बस के रोक के चेक जांच करे के क्रम में बस में सवार एक व्यक्ति से लिहल 2 गो झोरा से उक्त मात्रा में लागू औसत गांजा बरामद कल गेल बाटे। पकड़ाव पड़े वाला व्यक्ति मौकानपुर 18 महानगरपालिका 15 रहे वाला 37 वर्षीय सूर्य पाखरिन रहल प्रहरी जानकारी दिले बाटे। बरामद कल गेल गांजा 92 गो पोका करके 10.5 किलो रहल बाटे। पकड़ाव पड़ल पाखरिन के आवश्यक कानूनी प्रक्रिया आगे बढ़ावल गेल पथलगिया प्रहरी चौकी जनैले बाटे। सरलाही के कोड़िता बाजार में इंटरनेट सेवा प्रदायक संस्था सरलाही कम्युनिकेशन के उद्घाटन कल गेल बाटे। प्रधान कार्यालय जिला सदर मुकाम मलंगवा में रहल संस्था के शाखा कार्यालय गोड़ैता के काल दोपहरिया गोड़ैता नगर पालिका के नगर प्रमुख देवेंद्र यादव रिबन काट के उद्घाटन कैले बानी। जिला के पश्चिमी भेग में पड़े वाला ई जगह में अब इंटरनेट सेवा सहज सुलभ दर में प्रयोग करेला संभावना देखल गई। नगर प्रमुख यादव बतैनी ई भेग में फास्ट इंटरनेट सेवा सहज आ सुलभ दर में प्रदान करेला शाखा के स्थापना कल गई। सरलाही कम्युनिकेशन गोड़ैता के प्रमुख सरोज मिकरानी बतैनी इससे पहले इस जगह में कुछ इंटरनेट सेवा प्रदायक के संस्था सेवा प्रदान करत आ रहल आ बारम्बार समस्या देखल गया से इस जगह के सेवाग्राही सब असंतुष्ट रहल रहे। विकल्प के रूप में अन्य कोनो सेवा प्रदायक संस्था न भले पर जैसे तैसन भले पर भी तीनों संस्था से सेवा लेवे के बाध्य रहे लोग। सरलाही में प्रजातंत्र दिवस के अवसर में रोगी सबके फल फूल वितरण कल गेल बाटे। दिवस के अवसर में सदर मुकाम मलंगवा में रहल प्रादेशिक अस्पताल में उपचाररत रोगी सबके फल फूल वितरण कल गेल बाटे। गत सुके जिला प्रशासन कार्यालय सरलाही के सभाकक्ष में बैठल बैठक से जिला में प्रजातंत्र दिवस 3 दिन तक विधिवत कार्यक्रम करके मनावे के निर्णय कल गेल बाटे। वही निर्णय अनुसार आज पहल का दिन रोगी सबके फल फूल वितरण कल गेल प्रजिया तुलसी बहादुर श्रेष्ठ जानकारी दिल बानी। ऐसे दिवस के दूसरा का दिन अर्थात मुख्य दिन बिहान सदर मुकाम मलंगवा में प्रभात फेरी झंडोत्तोलन तथा मंच कार्यक्रम आ रक्तदान आ जन प्रतिनिधि तथा कर्मचारी बीच मैत्रीपूर्ण क्रिकेट प्रतियोगिता आयोजना कल जाए। सिराहा के नवराजपुर गांव पालिका में भइल 17 वर्षीय लड़की रिंकू सदा के शंकास्पद मृत्यु घटना के विस्तृत अनुसंधान करेला मध्य प्रदेश प्रहरी 5 सदस्यीय छानबीन समिति गठन कैले बाटे। वरिष्ठ प्रहरी परीक्षक एसएसपी शांतिराज कोयराला के नेतृत्व में बनल उक्त समिति से घटनास्थल में पहुंच कर अनुसंधान शुरू कर चुकल बाटे। गत माघ 30 गते अपने घर के टीन के छाना में लटकल अवस्था में मिलल रिंकू घटना के पृष्ठभूमि थप रहस्यमय बनत गइल बाटे। स्थानीय 3 युवक रूपेश मंडल, चंदन शाह आ राम विनय मंडल सामूहिक बलात्कार कैल आरोप में पंचायत में बैठ के तथ्य बाहर अयला बाद घटना और गंभीर मोड़ में पुगल बाटे। घटना बाद स्थानीय वार्ड सदस्य नथुनी शाह के रोहबर में पंचायत बैठ के आर्थिक लेन देन मार्फत मुद्दा मिलावे के खोजल गई खुलासा भइल बाटे। पीड़ित पक्ष के अनुसार पंचायती रूपेश मंडल के 1.5 लाख जरिमाना तिरे के निर्णय कैले रहे, जौना के कारण उनका परिवार अस्वीकार करत रकम घटावे के मांग कैले रहे। पंचायत बाद पीड़ित किशोरी मानसिक तनाव में पड़ल रहनी। न्याय न मिलल निराश में वहाँ के आत्महत्या कैनी आ उनकर हत्या भइल कह के विषय और अनुसंधान के चरण में बाटे।
लेकिन परिवार से प्रहरी प्रशासन या अपराध के दबाव के खोजल आरोप लगल बाटे। जारी दर्ता करावेला गईला पर बेर बेर सच्यावेला दबाव दिहल गईल आ अंततः आत्महत्या दुरुत्साहन के मात्र मुद्दा दर्ता कयल गेल परिवार के शिकायत रहल बाटे। प्रहरी के प्रारंभिक अनुसंधान के अनुसार घटना समय देखल गई आ विस्तृत अनुसंधान जारी रहल बतावल गई बाटे। जिला प्रहरी कार्यालय सिराहा के सूचना अधिकारी परिणाम परीक्षक डीएसपी वीरेंद्र कुमार पासवान पीड़ित परिवार के पूरक जाहिरी देवेला आग्रह कल गई जानकारी करल बानी। मध्य प्रदेश सरकार के मुख्यमंत्री सतीश कुमार सिंह के नेतृत्व में गैल अनुगमन के क्रम में जनकपुर धाम में 18 गो निजी अस्पताल अवैधानिक रूप में संचालन में रहल भेटला बाद बंद करावल गई बाटे। गत सप्ताह से स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के टोली सहित कल गेल अनुगमन से बिना दर्ता संचालन में रहल मुस्कान अस्पताल, अरमान हॉस्पिटल, सहयोग हॉस्पिटल, जनकपुर मॉडर्न हॉस्पिटल, माँ गायत्री मेमोरियल हॉस्पिटल, राम मेमोरियल हॉस्पिटल, जनकपुर सीता हॉस्पिटल, बीएन हॉस्पिटल, ज्योति आँख अस्पताल, जनकपुर गोल्डन हॉस्पिटल, जनकपुर मध्य हॉस्पिटल, लाइफ केयर एंड रिसर्च सेंटर, न्यूरो सेंटर, कृष्ण अस्पताल, जनकपुर गोदावरी हॉस्पिटल, जनक मेमोरियल हॉस्पिटल, गीता श्री ENT स्पेशलिटीज क्लिनिक प्रणाली या जनकपुर मॉडल अस्पताल बंद करावल गई बाटे। अनुगमन के क्रम में दर्ता तब भइल लेकिन नवीकरण न कल गेल अस्पताल सब भी कुछ मिलल बाटे। ये अस्पताल सब के प्रदेश सरकार नवीकरण के खातिर 2 महीने के समय अवधि दिले बाटे। मुख्यमंत्री सिंह तथा स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्री शत्रुघ्न प्रसाद सिंह के नेतृत्व के टोली दर्ता बिना संचालन भले 18 गो अस्पताल के आवश्यक कागजात पूरा न कैला तक संचालन करे के ना मिली कह के चेतावनी दिले बानी। सशस्त्र प्रहरी बल नेपाल 120 जन कर्मचारी की विभागीय कार्रवाई कैले बाटे। संगठन के निर्देशन विपरीत सामाजिक संजाल में सशस्त्र प्रहरी की पोशाक लगा के विभिन्न क्रियाकलाप कैल तस्वीर तथा वीडियो बना के अपलोड कैल कहत उ लोग के कार्रवाई कैल गेल बाटे। उ लोग सशस्त्र प्रहरी बल नेपाल के पोशाक लगा के वीडियो तथा तस्वीर खींच के व्यक्तिगत प्रोफाइल में रहल फेसबुक, मैसेंजर, ट्विटर, एक्स, इंस्टाग्राम, टिकटॉक, यूट्यूब, इमो, WeChat लगायत के सामाजिक संजाल में अपलोड कैले रहे। कार्रवाई में पड़ल सबके सशस्त्र परिणाम निरीक्षक 4 जने, सहायक निरीक्षक 5 जने, वरिष्ठ हवलदार 6 जने, हवलदार 3 जने, सहायक हवलदार 9 जने आ जवान 11 जने आ परीक्षक 2 जने रहल बानी। संगठन के नियमित विपरीत कार्य करे वाला कोनो भी दर्जा के सशस्त्र प्रहरी कर्मचारी के नियमन करल के खातिर सामाजिक संचालन गमन संबंधी शाखा स्थापना कल गेल भी वहाँ के बतैले बानी। भारत के ओडिशा राज्य स्थित प्रतिष्ठित शिक्षण संस्था कॉलिंग इंस्टीट्यूट ऑफ इंडस्ट्रियल टेक्नोलॉजी कीट में अध्ययनरत नेपाली छात्र प्रकृति लम्साल के रहस्यमय मृत्यु प्रकरण में भारतीय प्रहरी अनुसंधान के तीव्रता दिले बाटे। प्रकृति के मृत्यु, आत्महत्या व हत्या भइल के विषय में और स्पष्टता न आ चुकला पर भी अनुसंधान के क्रम में प्रहरी के ध्यान मुख्यतः आत्महत्या दुरुत्साहन के दिशा में केंद्रित रहल बाटे। प्रकृति लम्साल के सहपाठी अदिति श्रीवास्तव के प्रहरी आत्महत्या दुरुत्साहन के अभियोग में पकड़ाव करके न्यायिक हिरासत में रखल बाटे। भुवनेश्वर प्रहरी कमिश्नर के सचिवालय के अनुसार श्रीवास्तव के पकड़ाव के बाद उनकर मोबाइल जब्त कल गेल बाटे, जौना से था प्रमाण संकलन करके प्रयास हो रहा बा। साथ ही अनुसंधान के खातिर मृतक प्रकृति लम्साल के मोबाइल आ लैपटॉप भी प्रहरी नियंत्रण में लेल बाटे। यह एतवार के अपने हॉस्टल के रूम में शंकास्पद अवस्था में मृत मिलल प्रकृति के घटना से नेपाली विद्यार्थी समुदाय में त्रास आ असहजता पैदा कैले बाटे। घटना बाद अनुसंधान के और व्यापक बनावत प्रहरी कीट इंस्टीट्यूट में रहल नेपाली विद्यार्थी सबके ऊपर हिंसा तथा कूटपीट में संलग्न 2 जने सुरक्षा गार्ड के भी पकड़ाव कैले बाटे। पकड़ाव पड़े वाला में 45 वर्षीय रमाकांत नायक आ 25 वर्षीय जोगेंद्र बेहेरा रहल बानी। उ लोग के प्रहरी हिरासत में रखे शोधपूछ हो रहल बाटे। घटना संगे कीट इंस्टीट्यूट के सुरक्षा व्यवस्था पर भी प्रश्न उठल बाटे। नेपाली विद्यार्थी सबके कॉलेज प्रशासन से जबरदस्ती बाहर निकलला पर सुरक्षा गार्ड लोग उन लोगों पर कूटपीट कैल वीडियो सार्वजनिक भइल बाटे। घटना से शिक्षण संस्था के सुरक्षा प्रणाली में गंभीर त्रुटि रहल देखल गई बाटे। भारतीय प्रहरी प्रशासन नेपाली विद्यार्थी सबके सुरक्षा में प्रतिबद्ध रहल जनैले बाटे। काठमांडू स्थित भारतीय दूतावास से घटना बारे ध्यान रखत भुवनेश्वर प्रहरी कमिश्नर के विज्ञप्ति सार्वजनिक कल बाटे। भारतीय अधिकारी सब ई घटना में गंभीरता अपनावे के प्रतिबद्धता जनैला पर भी नेपाली समुदाय में घटना के निष्पक्ष अनुसंधान आ न्याय सुनिश्चित होखे में आशंका कायम बाटे। यूक्रेन युद्ध समाधान के खातिर बहुप्रतीक्षित वार्ता अमेरिका रूस बीच सऊदी अरबिया में शुरू भइल बाटे। रूस से सन 2022 में यूक्रेन ऊपर आक्रमण कैले बाद पहिलका बेरी दोनों देश के शीर्ष अधिकारी सब वार्ता में सहभागी भइल बानी। सऊदी में जारी वार्ता में रूसी विदेश मंत्री सर्गेई लावरोव आ अमेरिकी विदेश मंत्री मार्को रूबियो आमने सामने बानी। लेकिन इस शांति वार्ता में न यूक्रेन के समेटल गइल बाटे न यूरोपीय नेता सबके ही। ऐसे यूक्रेन आ यूरोपीय राष्ट्र सबके असंतुष्ट बनल बाटे। अमेरिका ई वार्ता के रूस युद्ध अंत करे के गंभीर बा कि ना बा कह के परीक्षण करेला पहिलका प्रयास रहल बाटे। लेकिन रूस से अमेरिका आ रूस संबंध सामान्य बनावे के वार्ता में बैठल दावी कैले बाटे। यूक्रेनी राष्ट्रपति व्लादिमीर जेलेंस्की
खुद संलग्न न भइल कोनो भी सहमति स्वीकार न करके स्पष्ट बतैले बानी। यूरोपीय नेता सबके भी वार्ता में संलग्न होके के चाला पर भी पहिल चरण में रूसी राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन और पूर्व अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप उ संभावना अस्वीकार कर रहनी। ये बीच काल यूरोप के शीर्ष नेता सब आकस्मिक बैठक कैले बा लोग। आज के खातिर बादल खबर इतने, फिर भी यहाँ देश दुनिया के मुख्य खबर लेके आवे करम। तब तक विदा दी, नमस्कार।